बनी मम्मी दोबारा पहिला बार कोसी भराई बानी भखले अमाजी भारा। अरे सुनी देवर जी उखियाली यादी भइल बड़े रौरे भतीजे भतीजे। हमारा लकीन ले कुसुम रंग के साड़ी परब में शामिल जब की बड़की मौसी बड़ी। हमारा लकीन ले कुसुम रंग के साड़ी परब में शामिल जब की बड़की मौसी बड़ी। आ छोटा को के ले हम छागल आ नीम मिठौला गागल रहे मार्केट में दूरी बना के अभी नइखे कोरोना भागल। अरे भैया के फेरा में जानी रहब कि नीलब कपड़ा निज शरीफा मीठा ले ले हब ज्यादा केरा के खवद काटा बाइले हब आधा। सेवा शरीफा मीठा ले ले हब ज्यादा केरा के खवद काटा बाइले हब आधा। अरे अरग दी है सैया के सारी ओकर बाद हमार बाबारी आ छठी मैया कृपा करी है उनके महिमा होए भारी।